बोलिए बांके बिहारी लाल की जय हो। जब युद्ध चले ना, तब भगवान अर्जुन ला कथे, "आय अर्जुन, बाण चलाओ।" अइसे कहिस ना। अर्जुन कथे, "भगवान, मैं नी सकों ददा, अब तोला कुछु करे लागही, तोला बचाए लागही।" काबर? मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। भगवान ला कथे, "अब तोला कुछु करे लागही भगवान," अइसे कहिस, "तोला कुछु करे लागही," कथे। तब तो आज देखो भगवान ना, भगवान रथ ले कूद दिस अउ रथ ले कूद करके ना, रथ के एक ठो पहिया ला पकड़ करके खड़े हो गे। यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्, तदात्मानं सृजाम्यहम्। भगवान शस्त्र नी उठाओं केहे रिहिसे, लेकिन रथ के चक्का ल धर के खड़े हो गे। अरे भगवान जिस चीज को उठा ले ना, जिस एक तिनका को भी उठा ले, तो वो ब्रह्मास्त्र बन जाता है, वो ब्रह्मास्त्र बन जाता है। कि आज वो रथ के चक्का ल धर के खड़े हो गे, अउ रथ के चक्का ल धर के खड़े होइस, त ए डहर ले भीष्म पितामह अपन रथ ले कूद दिस, अउ कूद के भगवान के चरण में आगे वो, अउ चरण में आके रोए बर लगे भीष्म पितामह, "भगवान, भगवान, तोर जइसे दयालु नी देखे रहेंव भगवान, तोर जइसे कृपालु नी देखे रहेंव राम। आज मोर कारण, मोर प्रतिज्ञा के कारण अपन प्रतिज्ञा ला तोड़ देस, आज भक्त के मान के लिए अपन मान ला घलो टाल देस प्रभु।" आज रोए बर लगे भीष्म पितामह, "भगवान, आज अइसे विराट रूप के दर्शन मोला होगे राम, ना, अइसे दर्शन होगे प्रभु।" आज अपन भक्त ला जिताए बर भगवान स्वयं हार जथे ना, अपन भक्त के प्रतिज्ञा के लिए परमात्मा आज कृष्ण जेन हे खुद वो रथ के चक्का ला लेकर के खड़े होगे। ये भाव हे। अब वास्तव में देखे जाए ना, तब ये प्रेम, अब भीष्म पितामह आज रोवत काकर बर हे, रोवत काकर बर हे भीष्म पितामह जेन हे, आज भगवान बर रोवत हे, काकर बर? कृष्ण बर रोवत हे। अउ हमन अउ तुमन काकर बर रोथन? हमन अउ तुमन काकर बर रो जाथन? काकर बर रोथो तुमन ह? कोनो कहाँचो चल दिही त रोही, कोई अपन जीवन से चले गे त रोही, काकरो मृत्यु होगे त रोही, तब वो वापस आही का? वापस आही रोबो त? आही का दाई हो? नी आए ना, वापस नी आने वाला हे। अरे रोना हे त भगवान बर रो, अउ दूसरा बर रोबे त कोई काम के नइ हे, दूसरा बर रोबे त कुछ काम के नइ हे। भगवान बर रो, जतिक रोना हे भगवान बर रो, ओ हमन ला मिलही, अउ उही हमर साथ में जाने वाला हे, कोई दूसरा हमर संग में जाने वाला नइ हे, केवल उही हमर संग में जाथे। विचार करो दाई हो ना, विचार करो आप मन हा, हमन कतको झन ला माटी दे दे के बइठ गेन, पाट पाट के बइठ गेन, बइठे हन नी? बइठे हो, तहूँ मन बइठे हो, हमू मन बइठे हन। कतको ल माटी दे के बइठे हन, पाट के बइठ गे हन। कोई काकरो संग में चल देथे का? नइ जाए ना, कोई काकरो संग में नइ जाए। उहाँ ते माटी दे के आ, अउ माटी दे के आवत ले तो डहर चूर पक के तैयार हो जथे। होथे कि नइ होय? रांध गढ़ के तैयार नइ हो जथे माटी दे के आवत ले? अब माटी दे के जइसने आबे, खाए के तैयारी रथे दीदी हो, त ओ घरवाली ह एक कोंटा म बइठ के रोथे। घरवाली ह एक कोंटा म बइठ के रोवत रथे। अब कइसे रोथे, एती ल सुनहू त बताहूँ, तुमन चोरो बोरो देखहू त नइ बताहूँ। नहीं, एती ल देखना हे, चलो, निवेदन हे ना, ओ गोठियाथे ते डहन नहीं, अइसे तीर में बइठथे अउ तीर में बइठ के रोवत रथे। वो का कथे बताओ? मैं का करों जोड़ी, तोला कहाँ देखों राजा, तोर चैन पार होगे जोड़ी, तोला कहाँ खोजों राजा, तोला कहाँ देखों जोड़ी। ते ऊपर डहा गे जोड़ी, ते अपन बर बना ले राजा। त डोकरा मरे के बाद ऊपर में ओ काला बनइस होही कथों वो। ओसने कथे, तहन ओ दू झन मन ना, ओला मनाए लाथे। अइसे कही, चल मौसी, जवइया चल दिस मौसी, एक आध कौरा खा लेबे वो। चल मौसी, मोर का नी बात बेटी, मैं काला बताओं रानी, काला कहूँ। चल मौसी, एक आध कौंरा पानी के बक्खा लेबे मौसी। फिर कही, मोला खान नी भाय बेटी। कइसे करों रानी, का बतावंव बेटी, एको कन खान नी भात हे रानी। फेर तुमन कहाथो त एक आध कौंरा खा लूं बेटी। होगे, वो रोवत रहिस वो, ते खाय ल बइठे। अब खाय ल बइठे के बाद बतावंव, उकरे दार, उकरे चउर, उकरे पतरी, उकरे डिस्पोजल, सबो उकरे। भात वाला ही बिचारी रोवत रोवत कथे, लट लट हल झन देबे बाबू। ओकर बाद उहीच गड्ढा बना डारही दार वाला। अब दार वाला आही तान ओला कही, दार ल इही गड्ढा म दुहूं बाबू। ओकर बाद साग वाला के इंतजार में हे, साग वाला ओती खड़े हे, ये ओकर इंतजार में पड़े हे। साग वाला आथे, तान ओला कथे, एक ठन मुनगा ल देबे बाबू, आलू गैस बनाथे गा। होगे, वो त खाय ल बइठे, वो त रोवे ल बइठे रहिस वो, वो खाय ल बइठे हे। त कोई काकरो बर रोथे का? रोथे काकरो बर? नइ रोय। काकरो बर रोही ना दीदी हो, एक दिन रोही, एक हफ्ता रोही, एक महीना रोही, एक साल रोही, ओकर बाद रोही का? नइ रोय ना। अरे, आने वाला आता है, जाने वाला जाता है, लेकिन दुनिया का काम कभी रुकता नहीं है, संसार का काम कभी रुकता नहीं है। ये संसार के काम कभी रुके नहीं। हाँ, ओकरे पाय के किहिस का? चलो मन बंसरी बजाई, जिहाँ मोहना रे राधा रानी नाचे झूम झूम। रास रचाई जिहाँ गोपी ग्वाला रे मिरदंग बाजे रुम झुम। मोर सुअना मिरदंग बाजे रुम झुम। चलो मन बंसरी बजाई जिहाँ मोहनी रे राधा रानी नाचे रुम झुम। रास रचाई जिहाँ गोपी ग्वाला रे मिरदंग बाजे रुम झुम। मोर सुअना मिरदंग बाजे रुम झुम। चलो मन बंसरी बजाई, जिहाँ मोहना रे राधा रानी नाचे झूम झूम। रास रचाई जिहाँ गोपी ग्वाला रे मिरदंग बाजे ढूम ढूम। मोर सुअना मिरदंग बाजे ढूम ढूम। चलो मन बंसरी बजाई जिहाँ मोहनी रे राधा रानी नाचे रुम झुम। रास रचाई जिहाँ गोपी ग्वाला रे मिरदंग बाजे रुम झुम। मोर सुअना मिरदंग बाजे रुम झुम। ये हो, तरी हरि नान रे नाना। मोर सुअना तरी हरि नान रे नाना। तरी हरि नान रे नाना। मोर सुअना तरी हरि नान रे नाना। तरी हरि नान रे नाना। मोर सुअना तरी हरि नान रे नाना। तरी हरि नान रे नाना। मोर सुअना तरी हरि नान रे नाना। बोल कृष्ण कन्हैया लाल की जय हो। त एकरे सेती दाई हो, रोना हे त भगवान बर रो, ओकर बर रोबे त मिलही, अउ इंसान बर रोबे त मिलने वाला नइ हे। आज भगवान जइसे अतका प्रेम करे, अतका प्रेम करिस ना, तब तो भगवान आज देखो, भक्त के लिए भगवान घला आज मुस्कुरा दिस परमात्मा। अब मुस्कुरा करके कथे का, का किहिस भगवान? कृपा सिंधु बोले मुस्काई। भगवान मुस्कुरा करके कहे, ये केवट, तू ही काम कर जी। का काम? जेकर से तोर नाव हा जाय मत, न, तोर नाव जाय मत, एक काम कर। का काम? ते पानी ला लान ले, अउ पानी लान के मोर पाँव ला धो ले जी, मोर पाँव ला पखार ले। जा पानी ला के पाँव ला पखार ले कथे। जब केवट के ना, केवट अइसे बात ला सुने राम जी के, तो केवट कथे, भैया, जा सुना सुमरत एक बारा, उतरही नर भव सिंधु अपारा। का कथे केवट हा ना, आज जे भगवान के नाम ला एक घाव लेबे, एक घाव लेबे, वो जीव ह तर जथे, भवसागर से पार हो जथे। वो भगवान राम आज कहाथे कि गोड़ ला, पाँव ला पखार ले, पाँव ला धो ले। अउ सही बात हे दाई हो, राम के नाम ला एक घाव लेबे तभो तर जबे ना, लेकिन बार बार लेबे, बार बार लेबे तभो तर जबे। किहिस घला हे का, भगवान के नाम लेना हे ना, नाम लेना हे त ओकर बर का कथे, एक घड़ी या दो घड़ी पुनिया धुकिया, तुलसी चरचा राम के कटै कोटि अपराध। भगवान के नाम लेना हे त एक आध कन समय घला काफी हे। देखो, कलयुग में जनम धरे हो दाई हो, अउ कलयुग में जनम धरे हन ना, त हमन ला का करे लागही? का करे लागही? दुए काम करना हे का? एक राम के नाम लेना अउ दूसरा जितना हो सके दान करना। पहली नंबर के काम काकरो सन नी होवय, राम के नाम लेवई ह होथे का? नी होय। समय नहीं है, टाइम नहीं है, अइसे कहि कथन हमन। लेकिन अगर राम के नाम ला नइ लेवत हो, त दूसरा नंबर के काम ला कर लेव। का काम? का काम? तो जितना हो सके दान करो, जितना हो सके दान दक्षिणा करो। अइसे आयोजन में, अइसे भव्य आयोजन में दान करो। कोई गरीब ला दान करो, कोई भूखल भोजन कराओ ना। इही कथे, आज हमन कलयुग में जनम धरेन त दू चीज ला करव। आज राम के नाम लेना ही सार हे, भगवान के नाम ला लेना। काबर? वो राम के नाम के बिना कुछ होने वाला नहीं है। आप विचार करो, भगवान राम ला, भगवान राम खुद कथे का कि मैं दू चीज ला नी बता सकों जी। काला? त एक तो राम के नाम के महिमा ला नी बता सकों, अउ दूसरा मैं भरत के प्रेम ला नी बता सकों। ये दू चीज ला मैं हा नहीं बता सकों कहे। तो आज वो भगवान के नाम ला लेबे तो भवसागर ले तर जबे। वही भगवान, वही भगवान आज निहोरा करत हे काकर? केवट के। अउ केवट ला घला देख ले, अरे ओला जल लाना रिहिस, पानी लाना रिहिस, तो गंगा नदी के पानी लान लेतिस, लेकिन केवट गंगा नदी के पानी ला नहीं, बल्कि अपन घर के पानी ला लाए बर गे हे वो। गंगा मैया घला रोवत रथे, का केवट, तोर कारण आ तोर माध्यम से मोला भगवान के दर्शन होही केहे रेहेंव केवट। लेकिन वाह केवट, ते मोर गंगा नदी के पानी ला नी लेगेस ना, ते तो वहाँ दे अपन घर के पानी ला लाने हस भगवान के पाँव ला धोए बर। गंगा मैया घला अब्बड़ रोथे, अब्बड़ रोथे, ना भगवान के दर्शन होही कहिके अब्बड़ रोवत रथे। लेकिन गंगा मैया घला भगवान के लीला ला जान डरे। भगवान, तोर लीला ला कोनो नहीं जान सके भगवान, तोर माया अपरंपार हे प्रभु। गंगा मैया घला शांत हो जथे, हैं? अउ गंगा मैया शांत होय तो आज केवट हा कठौता लीस अउ कठौता ल धर के पानी बर चल दिस। अउ पानी बर गिस ना, एकदम मगन हो जाए रथे केवट हा, अउ मगन होते होते जावत रथे। आहा, का? सीताराम राधे श्याम गाले भैया, हरि नाम प्यारा लागे। सीताराम राधे श्याम, हरि नाम प्यारा लागे। सीताराम राधे श्याम गाले भैया, हरि नाम प्यारा लागे। सीताराम राधे श्याम गाले भैया, हरि नाम प्यारा लागे। हरि नाम प्यारा लागे, प्रभु नाम प्यारा लागे, हरि नाम प्यारा लागे, प्रभु नाम प्यारा लागे ना। हरि राजा रामचंद्र की जय हो। ये हो, काय हो, अइसे कहू आय। अब भोले बाबा की कहू तहन जय हो, अइसे की कहू। चलो निवेदन हे, ये हो, एक कन आवाज ला बढ़ा देते हो। चलो निवेदन, ये हो, भोले बाबा की, भोले बाबा की, बने बने जी। ओ कथों गा मैं तो बढ़िया हे, बने बने जी कहू, हव कहू तब भगवान बढ़िया बढ़िया राखही ना। बोलिए बांके बिहारी लाल की जय हो। आज एक केंवट चल दिस पानी लाय बर, अउ पानी लाय बर गिस ना त सब झन ला कथे, काय किथे? चलो, चलो भगवान आहे। कोन आहे? राम आहे, परमात्मा आहे। चलो भगवान के गोड़ ला धो लेबो, भगवान के चरण ला पखार लेबो गा। चाहे तो केंवट एक्के झन चल देतिस, अउ एक्के झन जाके गोड़ ला धोतिस, पाँव ला पखार लेतिस ना। लेकिन ना, वो एके झन नइ गिस, पूरा अउ पूरा परिवार सहित गे हे। सब झन ला कथे, "चलो, चलो, भगवान आहे, भगवान के पाँव ल पखारबो, भगवान के दर्शन करबो," कहिस। त कोई मन कथे, "अई, भगवान आहे, त भगवान आहे, त हमर कर तो कुछु नइ हे, काला देबो ना?" मान लो बात, तुंहर गांव में सगा ही दीदी हो, तुंहर गांव में ना, तुंहर घर में सगा ही, त अचानक भयानक सगा ही, त तुमन लुगरा फाटा नी खोजहू? खोजहू नी? लुगरा देबो दई कि खोजहू ना? हैं? बबा जात आगे पैंट कपड़ा ल खोजहू, टावेल ल खोजहू, काला देबो दई, नहीं हे, अइसे कहिके। त भगवान घला गे बिना बताए। अउ अतिथि काला कथे? अरे जिसका कोई तिथि ना हो, जे बिना बताए आए, उही ल कहे गे हे अतिथि। आज भगवान जब आए ना, सब कहय कि भगवान ला काला देन, काला देबो, काला देबो। हैं? कते कहाथे, ए दे कंदमूल ला धर लेथन या, कते कथे, ए कांदा कुसा ल धर लेतेन या, कते कथे कि ये दे खाए के एक कनी मोर कर चीज हे, ओला दे देतेंव या। सब झन धरथे अउ धर के आज मगन होके भगवान के पाँव ला पखारे बर आए, धराए लागथे भगवान ला ना, भगवान ला धराए बर लागथे। जब आबे ना, भगवान के कथा घला सुने ला आबे, त कुछ न कुछ समर्पण करना पड़थे, कुछ न कुछ समर्पण जरूरी हे। नहीं, चाहे आप एक तुलसी की पत्ता ही क्यों ना चढ़ाओ, लेकिन भगवान के चरण में चढ़ाना जरूरी है। सब झन धर के आगे, केवट अपन दोनों लइका ल दोनों कनिहा म धरे हे। हाँ, दोनों लइका ल दोनों कनिहा म धरे हे। अउ आहे, अब ओकर पत्नी घलो आहे, अउ ओकर पत्नी घलो देखो कतिक मगन होके आथे। अउ जब आइस ना, जब आइस हे, त आज भगवान के पाँव ला धोवत दाई हो ना, भगवान के पाँव ला धोवत हे, केवट पानी रुतोवत हे, अउ केवटिन मस्त ना, आज देखो पाँव ला धोवत हे। अउ जइसने पाँव ला धोत हे ना, त केवट के दूनों लइका आजू बाजू हावे, अउ वो केवट के दूनों लइका गिरत रहा एती ओती ना। तब भगवान ला कथे केवट ह, कस भगवान, तोर हाथ ह खाली हे का जी? अइसे कथे भगवान ला। भगवान कथे, हव केवट, ए धनुष बाण भर ला धरे हों जी, मोर हाथ ह तो खालीच हे कथे। त केवट कथे, एक काम कर ना प्रभु। का? का? त तेहा तोर दूनों हाथ ला मोर दूनों लइका के मुड़ी म राख दे किहिस ना। दोनों लइका के मुड़ी में राख दे कथे। देख, अतका चतुर हे केवट हा, अतका चतुर हे केवट हा, दोनों लइका के मुड़ी में हाथ ला राख दे कहत भगवान हाँस दिस। वाह केवट, तोर जइसे चतुर मैं कोई नइ देखे रहेंव जी। आज माता मन बने लुगरा पहिनथो तुमन, नहीं, हमर देश के माता मन लुगरा पहिनथो, तेकर सेती आप सब ला का कहे गे हे? देवी कथे। का कथे? ए दई, देवी कथे कथों वो ना। तुमन गोठिया करो, आघू मन एकदम एती चोती में ध्यान ला लगाए हो। अई, मैं बतात हों, तुमन ह ना कोचक कोचक के झन गोठिया, सरी हो कैमरा म ही, बाद में तुही मन दे, अई हमन कइसे करत हन या अइसे कि कहू ना। तेकर सेती एती ल देखो, एती ल सुनो, ओकर बाद हमू मन जाबो, अउ मंडली आइस हे ना। त तब ए अचरा, ए लुगरा ना, त ए आजकल नंदावत हे, नंदावत हे नहीं। आप मन बढ़िया साड़ी पहिनथो, तेकर सेती हमर भारत देश के नारी ल का कहे गे हे? देवी कहे गे। अउ जा विदेश में, विदेश में जा, 80 साल के डोकरी घला जींस टॉप ला पहिनथे, तेकरे सेती ओमन ला बेबी कथे। अउ अचरा के बारे में बढ़िया गाना बने हे दाई हो। ए अचरा, अगर लइका ल स्तनपान करात हस, ते ए अचरा में ढांक ले, प्रसाद झोंकत हस, ते अचरा में झोंक ले। त ए दिनों दिन अचरा ह नंदात हे, अचरा के बारे में गाना हे। माँ तू मुझे अपने आंचल में छुपा ले, पास बुला ले, और मेरा कोई नहीं। का अतिक सुंदर गाना बनिस ना। त दिनों दिन ए अचरा नंदावत हे वो। हमर भाई मन जींस ला पहिनत हे चिरहा चिरहा, हमन बहिनी मन घला पहिनथे। त वो गाना बनइया कइसे बनही कथे? का कही वो ह? माँ तू मुझे अपने जींस में छुपा ले, अइसे कही का? त ए विदेशी संस्कार हे, हमर देश में पाँव ला आके पसारत हे, इही ला हमन ला दुरिहा भगाना हे। निकाब देखू, सब झन बर्थडे मनाथन, कोन कोन मनाथो? टांगो न हाथ ला, बर्थडे वाले मन। सब्बो झन बर्थडे मनाथो? नी मना, एको झन नी मना। अच्छा, बर्थडे नी मना, ले बने। अउ मनाना घला नी चाहिए, काबर का? जानलेवा हे बर्थडे हा। कइसे? कइसे? बर्थडे मनाथन कहथन, अउ बर्थडे मनाथन त केक लानथन। 2 साल के लइका अतका बड़ केक ला लानबो, अउ 2 साल के लइका त दू ठन मोमबत्ती खोंच देथन, अउ दू ठन मोमबत्ती खोंचे के बाद का कथन ओ लइका ला, "ले रे गोलू, हो रे गोलू, ले बेटा ना, ए मोमबत्ती ल फूक," अइसे कथे। ओ लइका 2 साल के फूके ल जानही वो, ओ फूकत कम हे, थूकत जादा हे। और सबले पहली बात तो याद रखना, जितना भी बैठे संत समाज से निवेदन है, हमारे भारत देश में दीपक को जलाया जाता है, दीपक को बुझाया नहीं जाता, दीपक को बुझाया नहीं जाता। आप सोचो ना, बरत हे दिया तेला बुझा देबे त तुंहर जिंदगी अंधियारी ले उजियारी के ओर आही का? नहीं आ सके। ओ तो हम अंधियार में अउ ढकला जात हन। नहीं, अंधियार में हमन अउ ढकला जात हन। ये दिया ल बुझा मत, दिया ला अउ जला ले। हाँ, आज देखबे, ओकर बाद तिही दाई बाप हा चाकू धराबे, अउ चाकू धराए के बाद का कबे? ले बेटा, ले रे, ए केक के दिल ला काट, अइसे कथे। आज तो वो लइका केक के दिल ला काटत हे वो, कल चल के दाई बाप के दिल ला चानी चानी फोरही, ते दिन में कइसे करहू? कई झन भुक्तभोगी होथे। देख तो भइया, मोर बेटा मोर बर टंगिया धर के कुदाथे, हंसिया धर के कुदाथे ना, अइसे कहि कहत रथे, त काला नी होही? संस्कार ला हमन बिगाड़ डरे हन, संस्कार ला हमन बिगाड़े हन। मनाना हे जन्मदिन ला मनाओ, अउ जन्मदिन ला मना के अपन गांव के देवी देवता म दिया जलाओ, अपन घर के माता पिता ल प्रणाम कर, अरे गरीब ला दान कर, भूखा ला भोजन करवा दे, तोर जन्मदिन सफल हो जाही, तोर जन्मदिन सफल हो जाही। येला कहिथे ग कंचन काया चोला माटी के राम। येला कहिथे ग कंचन काया चोला माटी के राम। माटी के राम चोला, माटी के राम। माटी के राम चोला, माटी के राम। बोलिए बांके बिहारी लाल की जय हो। त उही संस्कार ला भेजना हे, हमर भारत देश के संस्कृति ला अपनाना हे ना। आज देख ले, बढ़िया केवटिन आज पाँव ला मस्त पोछत हे भगवान के ना, परमात्मा के पाँव ला पोछत हे, पूछत हे। आज भगवान मगन हो गे, काबर? केवट जइसे भक्त देख ले, केवट जइसे भक्त। आज अति आनंद उमगे अनुरागा, चरण सरोज पखारन लागा। अति आनंद उमगे अनुरागा, चरण सरोज पखारन लागा। आज केवट चरण ला पखारत हे अउ आनंद में उमग गे हे न, आनंद में उमग गे हे केवट हा। अउ केवट मुस्कुराते जात हे, मुस्कुराते जात हे। आज भगवान घला बहुत मुस्कुरावत हे। काबर? काबर? आज भगवान ला वो भक्त मिले हे। अरे, जो भक्त के चाह परमात्मा करथे, वो भक्त मिले। आज पूरा परिवार भगवान के पाँव ला धोए, अउ पाँव ला धो करके आज भगवान ला देत हे, धरावत हे, कंद, मूल, फल, सब देत हे। भगवान, एदे ल हमर डहर ले खा लेबे प्रभु, एदे ल हमर कती राख ले प्रभु। कते कांदा देथे, कते का देथे, कते फल देथे, कते अउ का दे, सब झन समर्पण करे परमात्मा ला। देथे भगवान ला। अरे, वो तो देने वाला हे, वो देने वाला हे, हमन मांगने वाला हन। लेकिन आज मनुष्य रूप में आ करके ना बता दिस कि वास्तव में काकरो बिना ना, आज देखो, जेकर काम उही ला करना चाहिए, है नी? आज सामने वाले के बिना हमन हा वो काम ला सामने वाला ला जइसे करवात हन ना, जो ओकर काम हे, ओला ओहा बिल्कुल कर सकथे, अउ ओकर सहायता के बिना हम जा नहीं सकन, कर नहीं सकन। आज भगवान पाँव ला तो धोवा लिस, अउ पाँव ला धोवाए के बाद केवट ला कथे, "केवट, पाँव ला धो डरेस का जी? चल ना, अब हमन ला गंगा पार कर दे," कथे। केवट कथे, "कइसे गोठियाथस भगवान? का होगे जी? अगा जे पहिली आहे, तेला पहिली पार करहूँ जी," अइसे कथे। त भगवान कथे, "कोन ला जी? इहाँ त कोनो नइ दिखत हे।" त भगवान ला कथे केवट हा, "काला बताबे भगवान, तोला दिखत रतिस ते आज ले मन पार हो जाय रतिस की।" कोन? कोन? तो आज कथे का, "पितर पारु करि प्रभु ही पुनि, मुदित करिहु लेई पार।" आज भगवान ला कथे, "भगवान, मोरे पितर मन हावे जी, ये पितर मन ला ते पहिली पार कर, ओकर बाद मैं तोला पार करहूँ, मैं तोला पार नहकहूँ।" भगवान कथे, "कस केवट, गंगा नदी किनारे में रहि के घला एमन पार नी होहे जी," कथे ना, पार नी होहे। तब केवट कथे, "भगवान, काला बतांव, अरे गांव अउ शहर के पाप ला तो गंगा नदी में आके धो लिया जाए भगवान, लेकिन गंगा नदी में किए हुए पाप ला कहाँ धोए जाए? गंगा नदी में किए हुए पाप ला कहाँ धोए जाए?" तो गंगा नदी में किए हुए पाप ला ना भगवान के चरण में ही धोए जाए, भगवान के चरण में ही धोए जा सकथे। एकर सेती आप पहिली एमन ला पार करो, ओकर बाद में आप ला पार करहूँ। देखो पितर, आपो मन मानत हो पितर, मानथो नहीं? मानथो? अपन घर के माता पिता ला मानथन पितर। वास्तव में देखो दाई हो, पितर मन के हमर ऊपर कर्जा रथे, हमर पूर्वज के कर्जा रथे, एला हमला उतारना रथे। एकर सेती हमन का मानथन? पितर मानथन ना। लेकिन हमन पितर मानत हन, वो ठीक हे, सही बात हे, पितर ला मानत हन, लेकिन विचार करहू दाई हो, पितर मानत हन कहिके 56 प्रकार के बनाथन, लेकिन जियत जियत में कोई कहि दिस, "का साग रांधेस वो पुष्पा?" अइसे काकरो नाम हे का? पुष्पा अइसे कहि दिही ना, त हव रांध डरे हों के का रांधे, ए दे लौकी ला त रांधे हों, अइसे कही ना। त कहि देथे, मान लो, "मैं नी खावंव, ठंडा लागथे, एक कर मोर बर आलू अउ बरी रांध दे," अइसे कही त का कही? "रांध डरे हों, इही ल खा ले, रसा वसा सन खा लूहू," अइसे कही। अउ जे दिन में पितर मानही, मान लो वो नइ हे त कइसे करथे? "हई, हमर ससुर ला एते पसंद रहिस या, हमर ससुर ला ओते पसंद रहिस या, हमर सास एदे ल खाय या।" मैं बतात हों, झन पूछ, आनी बानी रात रानी 36 कलर 72 डिजाइन बन जाथे घर में। नहीं, बन जाही घर में, एक से सेक बनही। नहीं, कभी मड़ई मन में ओसने वाला चिल्लात हे, "आइए, आइए, आइए, फलाना के दुकान में आइए, आनी बानी रात रानी 36 कलर 72 डिजाइन," ऐसे करथे। कई प्रकार के बनाबो हमन, लेकिन जियत ले नइ हे। ओकरे सेती हमर घेवर गुरुजी एक ठन बड़ सुंदर अकन कथे नानचुन, हैं? जियत ले दाई ददा ल पानी नइ पूछे, जियत ले दाई ददा ल पानी नइ पूछे, मरे मा पितर मनाए रे भाई, मरे मा पितर मनाए रे भाई। जियत ले दाई ददा एक गिलास पानी तरस जथे वो, लेकिन मरे के बाद हमन हा पितर मनावत हन कथन। मैं कथों, अरे करना हे जियत जियत में कर, मरे के बाद कुछ करहू त कोई मतलब नहीं हे। मरे के बाद हमन अस्थि ल धर के का कथन, मैं गंगा लेगत हों गा, मैं राजिम लेगत हों गा। अरे वो तो राख हे, का रे? राख हे ना, लकड़ी जल कोयला भई, कि कोयला जल भई राम, मैं पापी ऐसा जला, न कोयला बना न राख। काय? लकड़ी जलही त कोयला बनही, कोयला जलही त राख बनही, लेकिन ये हमर पापी शरीर अइसे आय, जरही ना, त न तो कोयला बने, न राख बने, न कोयला बने, न राख बने। एकर सेती, अरे घुमाना हे ना, घुमाना हे तो जियत जियत में दाई ददा ल तीरथ धाम करा ले, जियत जियत में तीरथ धाम करा, मरे के बाद लेगबे त देखने वाला नइ हे। जियत में लेगबे तोला गोठियाही, मोर बेटा मोला एदे कर लेगिस गा, मोला उहाँ लेगिस गा, मोला उहाँ लेगिस, अइसे कही ना। लेकिन मरे के बाद कही का? नइ कहाय ना। ओकरे सेती कथे कि जियत ले जितना हो सके सेवा कर, अउ मरे के बाद करबे त कुछ होने वाला नइ हे। तब तो कथे का, मंदिर में ना मिलेंगे, गुरुद्वारे ना मिलेंगे, मंदिर में ना मिलेंगे, गुरुद्वारे ना मिलेंगे, घर में ही बैठे हैं श्री भगवान। कर ले माँ को प्रणाम, कर ले पिता को प्रणाम, कर ले माँ को प्रणाम, कर ले पिता को प्रणाम, कर ले माँ को प्रणाम, कर ले पिता को प्रणाम, कर ले माँ को प्रणाम, कर ले पिता को प्रणाम। बोलिए अपने अपने माता पिता की जय हो। तेकरे सेती कथे कि जियत जियत में सेवा ल कर, मरे के बाद नी होय। आज पितर मन ला पहिली पार करवाथे केवट हा ना, ओकर बाद भगवान ला कथे कि मैं आप ला पार करहूँ भगवान, आप ला ये गंगा नदी से पार करहूँ जी। आज पितर मन ला पार करे, अब पितर मन ला पार करे के बाद भगवान राम कथे, "चल न केवट, अब हमन ला गंगा पार करा दे जी, अब हमन ला गंगा पार करा दे।" केवट आज नाव ला लाने, अउ नाव ला लान करके गंगा पार कराना हे। नाव ला तीर म लाइस, अउ तीर में लाए के बाद ना, नाव ला तीर में लाए के बाद में देखो कइसे प्रेम से भगवान ला बइठारत हे ना। सबले पहिली भगवान राम कोन ला बइठारिस? सबले पहिली कोन ला बइठारिस? माता सीता ल पहिली बइठारे। काबर बइठारे? काबर बइठारथे दाई हो सीता मैया ल पहिली? अउ उसने भैया मन ला घला करना चाहिए। कोई मेर बस में जावत हो त पहिली दीदी मन ला बइठारे करो। काबर का? बस ह रेंग दिही त तुमन दउड़ के चढ़ जाहू, त बिचारी मन भागे ल सकही? नइ सके ना, ओमन नइ सके। तेकर सेती पत्नी ल पहिली बइठार, ओकर बाद ते बइठ गाड़ी में ना। आज भगवान राम घला कथे सीता मैया ल पहिली नाव म बइठारे, ओकर बाद भगवान राम जी, लक्ष्मण जी महाराज तीनों झन चढ़े हे। अउ नाव जब चले ना, तो आज गंगा मैया ल कथे केवट का, मेरी नैया में सीता राम कि गंगा मैया तीर बहो। माता गंगा ल कथे, मैया, मोर नाव में सीताराम बइठे दाई, ते थोड़किन धीरे धीरे बहिबे वो, थोड़किन धीरे धीरे बहिबे। आज ना, आज देखो, वो केवट जेन हे, केवट जेन हे, कतिक सुंदर भाव के साथ में राम जी ला, माता सीता ला, लक्ष्मण जी ला गंगा पार करावत रथे, गंगा पार करावत रथे। ये कोंटा ल वो कोंटा, ये कोंटा ल वो कोंटा घुमाथे, घुमाथे, घुमाथे। त लक्ष्मण कथे, "भइगे, हमन गंगा नदी ल एक कन में पार हो जातेन जी, लेकिन ये तो खाली ये कोंटा ल वो कोंटा हमन ला घुमावत हे।" तब केवट कथे, "अच्छा।" काय किस केवट ह? "अच्छा, मैं तो केवल ये गंगा नदी तुमन ला गोल गोल घुमावत हों जी, लेकिन ना, लेकिन देख, ये बइठे हे तोर बड़े सरकार।" कोन? राम जी। "अरे ये तो जीव ला 84 लाख योनि तक भटका देथे, 84 लाख योनि तक भटका देथे।" त आज तक भगवान ला निरुत्तर करने वाला कोई नहीं रहिसे, भगवान ला जवाब देने वाला कोई माई के लाल पैदा नहीं होइस, लेकिन वाह केवट अइसे भक्त हे जो भगवान ला घला जवाब दे दिस, राम ला घला जवाब दे दिस। अब देखो दाई हो, जइसने तइसने आज ओला भक्त अउ भगवान के मिलन हो गे, जइसने तइसने वाला मिल गे, हैं? अब्बड़ जाड़ लागत का दीदी? जाड़ लागत हे? नहीं लागत हे ना? बोलिए बांके बिहारी लाल की जय हो। जइसने तइसने आज भक्त के अउ भगवान के मिलन हो गे। अरे एक बार अगर हम भगवान ला पाना चाहन, भगवान ला पाना चाहन, ते एक बार वो गौ माता के पूजन करके घला हम भगवान ला पा सकत हन। काबर का? अरे गौ माता में 33 करोड़ देवी देवता के वास होथे, एकर सेती गौ माता ला पूजा करके पा सकत हन। लेकिन काला बताबे, आजकल वो गौ माता मिलने वाला हवे का? नहीं। आदमी कुकुर ला पोसना पसंद करथे, लेकिन गाय ला पोसना पसंद नहीं करे। विचार करो दाई हो, गौ माता ला पाले नहीं, अउ कुत्ता ला पाले। मैं कुत्ता पाले खिलाफ नहीं हों, पालो, लेकिन संग में एक ठन गाय माता ला घला राखो, गौ माता ला राखो। आज आदमी कुकुर पालत हन कहिके पाल ले रही, अउ अपन घर के मुहाटी में लिखथे, "सावधान, यहाँ कुत्ते रहते हैं।" कथे, "त का मई पीला कुत्ता रहत होही का?" कथे। अपन जइसन साबुन में नी नहाई, तइसन में कुकुर ला नहवाई, जइसन अपन नी खाई, तइसन कुकुर ला खवाथे। अरे, वो कुकुर ला रसगुल्ला खवाथस, वो रसगुल्ला छोड़ाथे, अउ गौ माता झिल्ली खा खा के मरत हे, गौ माता झिल्ली खा खा के मर जात हे। कहे जाथे, गाय के गोबर से घर ह पवित्र होथे कथे, होथे नहीं? गाय के गोबर से घर ह पवित्र होथे ना। सुरहीन गैया के गोबर मंगाए वो, खूंटे धरे अंगना लिपाए हो मोर माया, खूंटे धरे अंगना लिपाए हो माँ। अइसे कहि कथे, मतलब गाय के गोबर से घर हा पवित्र होथे। लेकिन आजकल नहीं मिले, जगह जगह घरों घर में टाइल्स लग गे। अउ पानी गिरे त बिछल बिछल के दनादन दनादन गिर, लेकिन गाय गोबर मिलने वाला नहीं है। त विचार करो वो, मान लो इसने पूजा पाठ हो गे, काकरो घर सत्यनारायण के पूजा हो गे, का गणेश की स्थापना करना है, कहीं घला करना है, त गौरी गणेश बनाना है दीदी हो, गौरी गणेश। त गाय ल पालत नहीं हन, गाय गोबर तो मिलना नहीं है, हमन तो कुकुर ला पालत हन। त गौरी गणेश बनाना रही, त का कुकुर के ल बनाही का कथों? है? सही बात है नहीं ना? त अरे गोबर चाहिए, गाय के गोबर चाहिए। विचार करो, अरे हम गौ माता ल पालन नहीं, गौ माता नहीं रही त दूध कहाँ ल पाबो, अउ दूध नहीं रही त दही कहाँ ल पाबो, दही नहीं रही त घीव कइसे पाबो, अउ घीव नहीं रही त हवन कइसे करबो, अउ हवन नहीं करबो त भगवान ला प्रसन्न कइसे करबो, अउ प्रसन्न नहीं करबो त भगवान ला पाबो कइसे? एकरे सेती गौ माता ला मानव। हमर एक जो उद्देश्य इही है, गौ माता राखो, कहीं नहीं एक ठन पूजा करे घला राखो, लेकिन राखो। गौ माता के पूजा करबे मतलब सब देवी देवता के पूजा होगे। ये गौ माता हरे न। आज बहू रोथे वो, वो गौ माता ल कटनी भेज देथे। आज लवारिस की तरह रोड में पड़े रथे, लेकिन ओकर देख रेख करने वाला कोई नहीं। भगवान ला कहत रथे, "भगवान, ते त मोरे बर अवतार लेस गा प्रभु, लेकिन देख, ये आज के मानव मोला मार डारत हे, मोला कुचल डारत हे।" कहत रथे कि आज मोरी लाज रखो गिरधारी। भगवान ला कथे, "भगवान, आ ना प्रभु, मोला बचा ले ना। आज ये मानव मोला मार मार के, मार मार के मोर का हाल कर दे प्रभु, आ ना राम, आ ना।" भगवान ला निवेदन, अरे जेकर लिए भगवान अपन नाम तक ला समर्पित कर दिस, ग्वाला, गोपाला, अपन नाम ला धरा दिस। आज वो गौ माता ला हम हा मानन नहीं, वो गौ माता ला हमन हा छोड़ देथन ना। तब गौ माता ला रखना जरूरी हे दाई हो, अउ नहीं एक ठन राखो, लेकिन रखना हे। आज भक्त जैसे, आज देखो, वो एक ठन ओकर पूजा करबे, तभो भगवान ला पागेस मान के चलो। आज तो केवट, केवट ऐसे प्रेम करे हे भगवान से, ऐसे राम से प्रेम करे हे ना। भगवान आज ओकर दुआरी मा हे, भगवान आज ओकर नाव मा बैठे हे, अउ नाव मा बैठे तो केवट जैसे धन्य कोनो हो ही नहीं सके, केवट जैसे कोई धन्य हो ही नहीं सके। केवट घला मगन हो जाए रथे ना, परमात्मा ला देख देख के, देख देख के, काबर भगवान के रूप ला देखे, भगवान के छवि ला देखे, तो बस देखते रह जाए, ये भगवान के रूप होथे। हाँ? ओकरे पाए किसका? हाय राम तोर सुंदर चेहरा, नजर नजर मा झुलाथे ना। राम तोर सुंदर चेहरा, नजर नजर मा झुलाथे ना। हाय राम तोर सुंदर चेहरा, नजर नजर मा झुलाथे ना। हाय राम तोर सुंदर चेहरा, नजर नजर मा झुलाथे ना। झुलाथे राम, झुलावथे राम। झुलाथे राम, झुलावथे राम। झुलाथे राम, झुलावथे राम। झुलाथे राम, झुलावथे राम। पैसा कौड़ी नहीं लागे, फोकट में भजना हे। चलो निवेदन हे, पैसा लागे ना कौड़ी हो राम। अउ जे जे मन नहीं गही ते मन ला पक्का पैसा लागही। चलो, चलो निवेदन, गाना हे, आई? सब ला निवेदन हे। पैसा लागे ना कौड़ी हो राम। एला उलाओ अउ एला बजाओ। चलो, फोकट में भजले सीताराम। पैसा लागे ना कौड़ी हो राम। फोकट में भजले सीताराम। जय रघुनंदन जय घनश्याम, पतित पावन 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 सीताराम। पैसा लगे न कौड़ी हो राम। पैसा लगे न कौड़ी हो राम। फोकट में भजले सीताराम। फोकट में भजले सीताराम। पैसा लगे न कौड़ी हो राम। पैसा लगे न कौड़ी हो राम। फोकट में भजले सीताराम। फोकट में भजले। जय हो, जय रघुनंदन जय घनश्याम। जय हो। सीताराम। जय रघुनंदन जय घनश्याम, पतित पावन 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 सीताराम। बोलिए राजा रामचंद्र की जय हो। त भगवान के भजन करे बर पइसा कौड़ी नइ लागे, एकर सेती गाना चाहिए, भजन ला गुनगुनाना चाहिए। आज देखव न, आज भगवान के छवि ला देखे केवट कहे, मैं देखते रहि जतेंव भगवान, तोला लेगतेंव नहीं, तोला छोड़तेंव नहीं। लेकिन का कथे भगवान, चल न केवट, देरी होथे जी, हमन ला गंगा पार कर दे। आज केवट जेन हे भगवान ला गंगा पार करत हे। अरे जे भवसागर से पार करने वाला है, आज वो केवट अपन नाव म बैठा करके वोला पार करावत हे ना। जइसने ही आज गंगा नदी से ओ पार गिस, अउ गंगा नदी से ओ पार गिस ना, तब केवट हा आज, केवट जेन हे भगवान राम अउ सीता लक्ष्मण ला चिखला म उतार देथे। वो कहाँ? चिखला म उतार दिस, हैं? अउ चिखला म उतारिस ना, सब झन कथे केवट ला, कइसे करथस केवट? भगवान राम ला चिखला म उतार देस जी, अइसे कथे ना। भगवान राम ला चिखला म उतार देस, त केवट कथे, हव भइया, चिखला म उतारे हंव। काबर? काबर? अरे भगवान राम बार बार इहाँ नइ आय जी। अरे परमात्मा के पाँव के चरण के चिन्हा जेन हे, ए चिखला म रहे रहे नया, त हमन ला भगवान के दर्शन बार बार होही, भगवान के चरण के दर्शन बार बार होही। एकर सेती मैं एमन ला चिखला म उतारे हंव। आज अतका भाव रथे, हैं? अउ जइसने केवट आज देखो उतरिस भगवान राम, त केवट ला का दे? ना, केवट ला का दे? केवट ला दे बर कुछु नइ हे ना। भगवान संकोच में हे, परमात्मा संकोच में हे कि मैं केवट ला दों तो दों काचे। काबर? अरे कोई मजदूरी करथे त ओकर मजदूरी देना जरूरी हे, लेकिन मोर पास तो कुछ नइ हे, मैं काला देंव? त देख ओकर मन के अंदर के बात ला कोन जान डरिस? कोन? पिया हिया के सिया जान निहारी। ओकर मन के बात ला कोन जानिस हे? माता जानकी जान डरिस, भगवान संकोच में हे कहिके। आज माता सीता मन के बात ला जानिस दाई हो, अउ जान करके अपन अंगूठी ला निकाल दिस ना, मनि मुंदरी मन मुदित उतारी। अपन अंगूठी निकाले अउ अपन अंगूठी निकाल के राम ला देस, ये ले भगवान, लो प्रभु, एला ले लो, अउ कोन ला? केवट के हाथ में दे देव, केवट के उतराई दे देव ना। अउ जइसने भगवान आज वो अंगूठी ला पकड़े, अउ अंगूठी ला पकड़ करके माता के अंगूठी ला पकड़ करके केवट के हाथ में दिस। केवट कथे, कइसे करथस भगवान, कइसे करथस राम? अरे, आज ते मोर अंगना म हस प्रभु, मैं तोला कुछु देतेंव भगवान, मैं तोला कुछु देतेंव, आज ते मोला देवत हस। नहीं, नहीं भगवान, नहीं। अउ काला देत हस? त मोर माँ के आभूषण ला मोला देत हस। का ये आभूषण ला बेच के मैं कुछु कर सकथों का? अपन जीवन ला चला सकत हों का प्रभु? नहीं भगवान, नहीं। अरे मोर फर्ज बनथे कि मैं आप ला कुछु देंव, लेकिन आप मोला देथो, मोला कुछु नहीं चाहिए भगवान। आज मोर जीवन के दुख, दरिद्रता, गरीबी, हर एक चीज ह मिट गे प्रभु, आपके दर्शन हो गे। काबर? भगवान के दर्शन हो जाथे ना, तो वास्तव में जीवन के दुख, दरिद्रता, गरीबी सब चीज चले जाथे। आज केवट रो रो के कहाय, भगवान, आज मैं का नहीं पाहों प्रभु, आपके दर्शन से, आपके आदर्शन से मोला सब चीज मिल गे परमात्मा, सब चीज मिल गे। आज मोला सब चीज के प्राप्ति हो गे राम, तोर दर्शन ला पा लेंव भगवान। बल्कि एक काम कर ना भगवान, का ते इहाँ ले मत जा ना राम, ते मत जा ना, मत जा ना प्रभु। हमन तोर बर कुटिया बनाबो, हमन तोर बर सब चीज करबो, कंद मूल फल सबके व्यवस्था करबो राम, लेकिन हमला छोड़ के मत जा ना प्रभु। भगवान बर रोय, राघव रे ना जाइयो परदेस, राघव रे ना जाइयो परदेस। मत जा ना प्रभु, मोर चारा राम। आज 14 साल ले वनवास काल काटहूं कथस, आज इही जगह में वनवास ला काट ले, इंहचे रही जा ना भगवान, मोर चारा राम। रो रो के भगवान ला रोके, हैं? लेकिन भगवान, हैं? भगवान बर सब चीज समर्पित हे, लेकिन भगवान कथे, "नहीं केवट, नहीं, मोला जाय ला लागही जी, मोला जाना पड़ही।" केवट कहे, "भगवान, अभी मैं कुछु नहीं लेवत भगवान, लेकिन आते समय जो कुछ भी प्रसादी के रूप में आप मोला दुहू, मैं ओला जरूर ले लूहूं, जरूर ग्रहण कर लूहूं।" आज का प्रेम हे, देखो, भक्त अउ भगवान के बीच में पीलावती घलोक संकेत करत हे। तो आन देखो, पूरा रामचरित मानस ला देख लेन ना, पूरा रामचरित मानस ला देख लेन। जब भगवान राम अयोध्या वापस आथे 14 साल के वनवास के बाद में, तो सब झन मुंह ताकत रथे कि कोई न भगवान राम मोला रुके ल कही का, भगवान राम मोला रुके ल कही का। लेकिन भगवान का किहिस, केवल केवट ला कथे का, केवट, ते सदा अयोध्या म आवत जावत रबे जी, सदा अयोध्या म आवत जावत रबे। ये केवट आय, अब केवट अउ राम के प्रेम आय। आज केवट ला अचल भक्ति मिलथे काकर द्वारा? तो राम के द्वारा में मिलथे। हमू मन ला मिल सकथे प्रेम भगवान के, लेकिन कब मिलही? जब हम राम ला चाहबो तब। हमन तो खाली तोर मोर, तोर मोर में भुला हन दीदी। ये तोरे, ये मोरे, ये तोरे, मोरे, आखिरी मोहा काकरो नइ हे। निक देख लूहू, देख लेथो। जेकर बर तेहा धन ला जोड़े, उही हा तोर बर गड्ढा कोड़े, मरघट में तोला लेके छोड़े। चांदी सोना के का कहना हे भैया, कनिहा के डोरी कसकर धन ला टोरे। जेकर बर रग रग टूटत ले कमा, कोई संग जाने वाला नइ हे। एक कन आँखी ल मुंदान दे वो, बेटी आही, दाई करधन ला हम धरबो, अइसे कथे। फेर एक झन आही, दाई गला के ला हम धरबो कही। एक झन आही, दाई गोड़ के ला हम धरबो। तीनों बहिनी बांटथे, आखिरी म ओकर बेटा आथे, ओ कथे, तुमन सोना चांदी धर डरो रे, फेर मोर दाई बाप के संपत्ति ला मैं खाहूं। कोन संग में गीस? कोई नहीं जाय। ओकरे सेती कथे, अरे राम नाम की लूट मची, लूट सके तो लूट, अंत समय पछताएगा, जब प्राण जाएगी छूट, जब प्राण जाएगी छूट। आज कइसे अइसने भक्ति हमू मन करन त भगवान जरूर मिल जाही। तो चलो आवव, एक भजन के पश्चात आपके मन से सादर हमन विदाई लेबो। बोलिए राजा रामचंद्र की जय हो।